ভগবান গোটিয়ে রাতি ভিতরে ভাগ্য চক্র সবু ওলট পালট হইগলা শেষরে জন্ম হয়েছিলু এ রাজরাণী কোলারে বড়িবা পাই কিন্তু পুত্র আজি গোটিয়ে ভিকাରୁଣୀ କୋଳରେ ବଢୁଛୁ हे इच्छामय हरि ए कि तुम पूर्व लीला प्रभु ए कि तुम पूर्व लीला मोर के नाती मोर स्वामी नहीं मोर संसार नहीं घर नहीं द्वार नहीं मु आज सर्वहरा सर्वहरा ना घर ना राजा ना स्वामी दिने खाइले दियोली पाउनु दाना कोनाटिए मध्य कौन करिबी आउ भोक उपासरे बहुछे मो पुआ को जदि बंचेइबाकु हेले मते भिक मागिबाकु पड़िबो भिक भिक्षा मुठे दियो करुछि माली कि उधार दूर पेट जाए जली दिया मामू प्यार अति अभागिनी दिन भिकारुणी अति अभागिनी दिन भिकारुणी आसीछि तुम दुआर मागो मो मागो मागो मो
ସମୟରୁ ଯାଇଛି ଯେ କେମିତି ଗୃହକୁ ଫେରିନି। ଏତେ ସମୟ ହେଇଗଲାଣି ଘରକୁ ନ ଫେରିଲା କେମିତି? ଏ ଧନ ତୁ କୋଉଠି ଅଛୁ ବାପା? ତୁ ଶୀଘ୍ର ଚାଲିଆରେ। ତତେ ନ ଦେଖିଲେ ଏ ମା ମନ ଜମାରୁ ବୁଝେନି ରେ ଧନ, ଜମାରୁ ବୁଝେନି। ଏ ବାୟା ତୁ ଶୀଘ୍ର ଚାଲିଆ ଧନ, ଶୀଘ୍ର ଚାଲିଆ। प्रथमे तो पुअर सादर प्रणाम घेना करलु माँ। भगवान तोर मंगल करंतु रे बापा। ए माँ मते डाकुथिले माँ। हाँ धन खोजुथिली रे बापा। काईकि ना तू तो जानिछु तू होउछु से मो एकैर बळा विचिकेशन। हाँ माँ मु जानिছিলো माँ। आउ जानिछु ना माँ तते दंडी न देखिले मु पागली आई जाई रे धन। काईकि ना तू परा मो सही जीवन, माँ तू परा मोर सपना, हलो माँ तू परा मो से एकैर ला विचिकेशन रे धन। मु जानिছিলো माँ। तू मो जीवन प्राण रतन, हाँ माँ तो पाखे बंधा मोर जीवन। माँ धन माँ तू ही मोर रंकुणी दान। हाँ माँ हो तू ही मोर रंकुणी दान। तुम जीवन प्राण रतन, पाखे बंधा मोर जीवन। तू ही मोर रंकुणी दान, तू ही मोर रंकुणी दान। सुख सगुण लोड़ नाई मोर धन जना। तू ही मोर प्राण दान, तू ही मोर धन माँ सब दुख भूली जीवा करे सफाई। हाँ माँ सुखे सुखे बंसी से साथी रे हमें रही। सब दुख भूली जीवा करे सफाई। सुखे सुखे बंसी से साथी रे हमें रही। दुख घुंसिला सुख जगुण लोड़ नाई मोर धन जना।
ମା ହଁ ଧନ ଏ ମା ପୁଅ ତମ ଛଡା ଏ ଦୁନିଆରେ ଆଉ କିଏ ଅଛି କହିଲ ହଁ ଧନ ମା ପୁଅ ଏ ମା ଧନ ଗୋଟେ କଥା କହିବି ମା କହ ଧନ ତମେ ବି ତ ମୋ ସ୍ନେହମୟୀ ଧନ କରୁଣାମୟୀ ହଁ ଧନ ପ୍ରେମମୟୀ ମା ଧନ ମାଲୋ ମା ତୁ କରୁଣାମୟୀ ପଣ ତ ତୋର लो ଶୀତଳ ଛାଇ ଏ ମା ମାଲୋ ମା ତୁ କରୁଣାମୟୀ ପଣ ତ ତୋର लो ଶୀତଳ ଛାଇ ମା ହେ ମୋର ମା ତୁ ଦୟାମୟୀ ମା ହେ ମୋର ମା ତୁ ସ୍ନେହମୟୀ ଧନ ଏ ମା ହଁ ଧନ जन्म कालु पिता तुझे मु देखी नहीं तू मते हो आदर रे पड़िछि मुई ପୁଅ तुहार पादर धूली मथारे नहीं सात चितु लंघी पारे पहाड़ नई भिक मागी पोषि पाली करिछ बड़ दिले दुख देना करिछ भिक मागी पोषि पाली करिछ बड़ दिले दुख देना करिछ सुधारे सुधा गीतर चई मालो मा तू करुणामयी पण तो तोर लो শীতল ছাই মা হে মোর মা তু দয়াময়ী মা হে মোর মা তু স্নেহময়ী মা ଧନ ଏ ମା ହଁ ପୁଅ ତମ ଛଡା ଏ ଦୁନିଆରେ ଆମର କିଏ ଅଛି କହିଲ ହଁ ରେ ଧନ ମୋର ଛଡା ଆଉ ଏ ଦୁନିଆରେ ତୋର କେହି ନାହାନ୍ତି ରେ ଧନ ଆଲୋ ମା ତୁ ତ ଜାଣିଛୁ ସେଥିପାଇଁ ଧନ ନା ତତେ ଟିକେ ଛାଡି ମୁଁ ମୁହୂର୍ତ୍ତେ ବି ବଞ୍ଚି ପାରିବିନି ରେ ପୁଅ ମୁଁ ଜାଣିଛି ଲୋ ମା ହେଲେ ଧନ ମା ଛାଡ ସେ କଥା ମତେ ଆଜି ନା ଭାରି ଭୋକ ହେଲାଣି ଏ ମା ଧନ ଭୋକ ହେଲାଣି? ହଁ ହେଲେ ଘରେ ତ କିଛି ନାହିଁ ଖାଇବା ପାଇଁ ତୁ ଦେଖୁଛୁ ସେ ଦୂର ପାହାଡରେ କେତେ ବଡ ଜଙ୍ଗଲଟିଏ ସେଠିକି ଯାଇ କିଛି ଫଳମୂଳ ସଂଗ୍ରହ କରି ନେଇ ଆସିଲେ ଦି ମା ପୁଅ ମିଶିକି ଖାଇବା ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ମା ମୁଁ ସେ ଜଙ୍ଗଲକୁ ଯାଇ ଫଳମୂଳ କିଛି ସଂଗ୍ରହ କରିକି ଆସିବି ହେଲା ହଁ ଧନ ହେଲେ ପୁଅ ମା ତୁ ଚଞ୍ଚଳ ଫେରି ଆସିବୁ ରେ ଧନ ଠିକ ଅଛି ମା ହଁ ପୁଅ ମୁଁ ଶୀଘ୍ର ଫେରି ଆସିଲେ ହଁ ଆମେ ଦି ଜଣ ସାଙ୍ଗ ହେଇକି ଖାଇବା ମା ହଁ ଧନ ତାହେଲେ- ମିଶିକି ଦି ମା ପୁଅ ବସିକି ଖାଇବା ତାହେଲେ ମୁଁ ଯାଉଛି ମା ହଁ ଧନ ପୁଅ ଚାଲି ଯାଇଛି ସେ ଅରଣ୍ୟ ମଧ୍ୟକୁ
କିଛି ଫଳମୂଳ ସଂଗ୍ରହ କରିବା ପାଇଁ ମୁଁ କଣ କରିବି? ଏ ପତ୍ର କୁଡ଼ିଆରେ ତ କିଛି ନାହିଁ। ସେ ଦୂର ଟିକେ ଆଗରେ ଗୋଟିଏ ବରଗଛ ମୂଳ ଦେଖାଯାଉଛି। ଝରଣା କୂଳରେ ଗୋଟିଏ ବରଗଛଟିଏ। ସେ ପାଖରେ ଯାଇ ଝରଣା ଜଳ ଟିକେ ପିଇବି ଆଉ ବରଗଛ ମୂଳରେ କିଛି ସମୟ ବିଶ୍ରାମ କରିବି। ପୁଅ ଆସିବା ପଥକୁ ନିଶ୍ଚୟ ରୂପରେ ଚାହିଁ ବସିଥିବି ମୁଁ।